अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ सां गॾु मां आहियां ज़ारा हुसैन। सभ खां पहिरीं हिकु नज़र हिन वक़्त जी ख़ासि ख़बरनि ते। कराची में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध काबीना जो इजलास। अदालती हुकुम ते आबपाशी खाते जी ज़मीननि तां कब्ज़ा हटाइण वारे ऑपरेशन जो जाइज़ो वरितो वियो। वॾे वज़ीर पारां मुतासिर थींदड़ माण्हुनि खे मुतबादिल जॻह फ़राहम करण लाइ ज़िले इंतिज़ामिया खे जाथल घरनि जी सर्वे करे मुतासिरनि जूं फ़हरिस्तूं ठाहिण जूं हिदायतूं। वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां सिंध जूं 3 अस्पतालूं बोर्ड ऑफ गवर्नर्स तहत हलाइण जो फ़ैसिलो। जिना अस्पताल लाइ 4 रुकनी बोर्ड ऑफ गवर्नर्स बणाइण जो नोटिफिकेशन जारी। NICVD ऐं NICH लाइ बि बोर्ड चुणंदा। सिंध जी सिहत वारी वज़ीर डॉक्टर अज़रा पेचूहो फ़ैसिले जी मुखालफ़त करे छॾी। अज़रा पेचूहो चयो आहे त बोर्ड जो हिसो न बणिजंदासीं। अस्पतालनि वारो मामिलो अदालतनि में हली रहियो आहे। अस्पतालनि जी मुंतक़िली वारो मामिलो ॾुखियो आहे। JUIFA जे सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो आहे त PDM खे टोड़ण जी कोशिश थी रही आहे, पर असां ॿार नाहियूं, पंहिंजे नफ़े नुक़सान जी सम्झ रखूं था। जेकॾहिं ऐवाननि में विढ़णो आहे त पोइ PDM छो ठाही वई। नवाज़ शरीफ़ ऐं आसिफ ज़रदारी समेत सभिनी सां राब्ता आहिनि। लॉन्ग मार्च रमज़ान खां पोइ थियण जी उमेद आहे। पीपल्स पार्टी CAC जो इजलास घुरायो आहे। मुस्बत जवाब जी उमेद आहे। असां तजवीज़ ॾिनी आहे त पहिरीं मरहले में क़ौमी असैम्बली तां इस्तीफ़ा ॾिनी वञे, ॿिए मरहले में सूबाई असैम्बलियुनि तां इस्तीफ़ाऊं ॾिनियूं वेंदियूं, आख़िरी मरहले में सिंध असैम्बली तां इस्तीफ़ा ॾियण जी तजवीज़ आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त सिंध जे सामूंडी ॿेटनि ते वॾा सीड़पकारी करण लाइ तयार आहिनि, पर सिंध हुकूमत ॿेटनि ते सीड़पकारी जी इजाज़त नथी ॾे। 60 सालनि खां मुल्क मां पैसा चोरी कया विया। चोरनि खे पाण बि ख़बर नाहे त हुननि वटि केतिरा पैसा आहिनि। हीउ मुल्क उन लाइ नाहे ठहियो त ज़रदारी ऐं नवाज़ शरीफ़ अमीर बणिजनि। पैसो वॾी लानत आहे, जंहिं लाइ संदन ॿार बि कूड़ ॻाल्हाए रहिया आहिनि। कराची में IBA टेस्ट पास हेडमास्टरनि जो पको न करण ख़िलाफ़ सिंध असैम्बली आॾो धरणो। मुतालबा थियण ताईं एहतजाज ख़त्म करण खां इनकार। हेडमास्टरनि तरफ़ां वज़ीर आला हाउस ॾांहुं मार्च पुलिस उस्तादनि खे रोके वरितो। पुलिस ऐं मुज़ाहिरीन में चकरियूं, हिकु मास्तरियाणी बेहोश। सिंधी यूनिवर्सिटी जे शागिर्द इरफान जतोई खे सखर पुलिस तरफ़ां मुबैना मुक़ाबले में मारण ख़िलाफ़ जामशोरो जी अदालत में दरख़्वास्त दाख़िल। इरफान जतोई जे भाउ ग़ुलाम नबी जतोई दरख़्वास्त में मौक़िफ़ अख़्तियार कयो आहे त भाउ सिंधी यूनिवर्सिटी में इम्तिहान ॾियण आयो हो। 10 जनवरी ते SHO निसार शाह खे यूनिवर्सिटी मां अगवा कयो। पुलिस संदसि आज़ादी लाइ 50 लख रुपया रिश्वत घुरी रक़म न ॾियण ते SSP इरफान समूह कूड़ो मुक़ाबिलो ॼाणाए इरफान जतोई खे क़तल करे छॾियो। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी सिंध असैम्बली जे मेंबर मलिक शहज़ाद अवान NA 249 ते अमजद आफरीदी खे टिकट ॾियण ते एहतजाज तौरु इस्तीफ़ा ॾेई छॾी। मलिक शहज़ाद अवान असैम्बली जे सीट तां ॾिनल इस्तीफ़ा अपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख खे उमाणे छॾी। मलिक शहज़ाद अवान चयो आहे त NA 249 ते अमजद आफरीदी खे ॾिनी वई आहे, जंहिंखे तक में केरु सुञाणे बि नथो। असांखे उहा सीट हर हाल में खटणी हुई, पर कमज़ोर माण्हू खे बीहारियो वियो आहे। कराची जे इलाइक़े चकरा ॻोठ में 2 ॼणनि जा गोलियूं लॻल लाश हथ। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो टारगेट किलिंग या ज़ाती दुश्मनी जो नतीजो थी सघे थो। वधीक जांच करे रहिया आहियूं। चंबड़ वेझो टंडो अलहिया रोड ते कराची होटल बस स्टॉप वटि तेज़ रफ़्तार कार जो मोटरसाइकिल खे टक्कर। हादसे में 8 वरियनि जो अमलोक कूल्ही मौक़े ते फौत, 9 वरियनि जो प्रेम कूल्ही ऐं 12 वरियनि जो लक्ष्मण कूल्ही सख़्त ज़ख़्मी। तंगवाणी भरिसां ॻोठ बारान पाचकाणी में 4 वरियनि जो नीगर किफ़ायतुल्लाह पाणी जे तलाउ में ॿुॾी फौत। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। सालेहपट में हथियारबंदनि हथां क़तल थियल सहाफ़ी अजय कुमार लालवाणी जूं आख़िरी रस्मूं अदा कयूं वयूं। सहाफ़ियनि समेत सियासी समाजी अॻवाननि पारां वारसनि वटि पहुची ॾुख वंडियो। क़तल जी सख़्त मज़म्मत, कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सालेहपट शहर में शटर बंदि हड़ताल कई वई। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में कलम धणियनि जा मुज़ाहिरा, जवाबदारनि जी फौरी गिरफ़्तारी जो मुतालबो। लाड़काणो जे ख़ालिक कॉलोनी में 2 वारनि जी माउ फरीदा खातू ते ससु ऐं निणाननि जो तशद्दुद, वार कुतरे तज़लील, मुतासिर औरत तहफ़ुज़ लाइ थाणे ते पहुची वई।